जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ी कलेवा चैनल में आप सब संगवारी मन के बहुत बहुत स्वागत हे। चलो संगवारी हो, आज बनाथन मटर पनीर। मटर पनीर बनाए बर पहिली मटर ला पानी में उबाल लेथन। अउ एती पनीर ला एक कन तल लेथन। अउ वही कढ़ाई में प्याज, मिर्ची, अदरक, लहसुन ला भून लेथन। ओकर बाद में ये थोड़ा सा ढक के पकाहन, थोड़ा ललियान दे। ओकर बाद में जीरा पाउडर अउ टमाटर ला डाल देबो। ओकर बाद एला अच्छा से पकाना हे। मैं एला पीस के नहीं पकाहूँ संगवारी हो, एला मैं ऐसे ही गलाहूँ। नमक डालबे त नमक टमाटर ह गल जथे। ओकर बाद में पूरा मसाला ल डाल देहूँ। मसाला ल भी अच्छा से भून लेबो। ओकर बाद पीसे के जरूरत नहीं रहय, वो अच्छा से ऐसे ही पक जथे। फिर ये मटर ला डाल देबो। ये दे अच्छा से पक चुके हे हमर पूरा मसाला ह। मटर ला उबाले हूँ त एला भी अच्छा से ज़्यादा देर पकाए नहीं लगे, बस ऐसे ही मिलाना बस हे। ओकर बाद आधा कटोरी पानी डाले हूँ। अब पूरा मसाला ले एक साथ मिला हूँ, फिर पनीर ला डाले हूँ। पनीर ला डाले के बाद मैं आधा गिलास पानी डाल के ये गरम मसाला अउ ये हरे कसूरी मेथी, एकर से स्वाद बहुत अच्छा लगथे। सब्जी बिल्कुल बन के तैयार।